पूछत है कि कई करोड़ के मालिक बोले देखा इनकर ये हमारी के सिखौनी सिखावत है हमारे सामने आइलू कवने अबिया के हमारी के सिखावत है कि इतना कहे लेट आवत हवा तू का करेजा चुनत रहलू के बीनत रहलू का अपन करेजा इजे छिटा गल बीनत रहलू तो के तो मुंह में दारू शराब पिया पिया के मारे का ओकर बोलतर बाबूजी हैं का बोलतर झूठो कोनो बोलल कोनो फायदा बा बोलत फायदा की बता आवत है इन्हें कहते कि चला पानी पी डायरेक्ट झोला उठवा दे चला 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 अब तो सर यही जे लोग मैं आई कुल गोबर है जे छूट गइल बा आई ससुरा खा खा के पेट हड़िया मती निकाल देले हमारा लड़का एकदम हरामिया गल्लू लुहेड़ा के साथे खाली घूमत जा तो के गांव पूरा दिए खाना पीना हरामी कहीं का लतखोर सार कहीं का नाश कह के रख देले हम कुल मैं गोबर ओबर आग फूट गइल सार के बाबूजी का रे कहाँ गो कबे से खोजत रहनी रो रानी कखन आई खटिया बिछैले तोरे ला लुहेड़ा के गांव का लड़का बैठल हवा के बिछा के सुंदर रानी है तो हम आई है तो फिर चल गने पूछनी है कि बाबूजी का आई गोबरा के फेंकी तोरे आई या का की फेंकी हां चली जाए दे फिर हम शाम के तनी सुकौल बेरा नहीं होला तो हम ले जाके क्या मौसा आज मैं मच्छर कुदुकबू हां अरे येहू के नाम मिला पेप्सी यही से छन कर पेप्सी का पुआरा डलले बानी त खाता नहीं खेती में खराब कइले बिया डल ले जा देख जा देख मिलावट आई नेता चलिए यार आज गइले के बाद पेप्सी उड़ा दे हम का सब पूछत नहीं नेवता लिखोइला को हो कनी फेंक देला है कुछ ना निकले चलिए नहीं ले त का कहला धोतिया के पड़वा चलिए नहीं लेके कहां धइला क्या घर में रख देनी त घर में काहे के रख देला बोल देला कि हई लिखी दो लिख दे दिमाग डिस्टर्ब कइले रहतरा हटावे हम चलो चलो खटेले अपने बैठ चुपचाप रह हम लेके आवत तिलकारू बोले ना मार के बासे बासे भगा दे हां ये कौन बात भाई केहू के बोला के दुआरी पे बेइज्जती करे पहचान होता पर पहचान अपने घर रख ले रहे तब जाए पानी लिए ना खाना ना खानी है तू का ताकत है रे बैठी हटी लिया तनी पानी पानी ले आई क देला घाई देर की रे आज तो कोरिया हो गई जो जल्दी बूढ़ो कोई हम खून मत कर दी देखो नहीं खून मत कर जो हैले रे गमछे बाबूजी के दिले है चादर धर हम ना जब देबे ए चादर नहीं हमरा वाले जगह देम गजब बेकार मेहरा रुपया आई कैसे रही बाबा कहिया यार पानी पियात रहो खेत में तो कितना उड़त रहलू है बता ऐसे रही कहिया यार बाबा नहीं बोलती है बाबा रतन तो ना बोलता हम कैसे रही कहिया यार कैसे रही क्या करता रे ससुर ई क्या करता बच्चवन के मुई बा हैं का करता रे मुई में कनी खुद के झोटा खबर दे तोर हैं कनी के पानी पिया दिया ना चढ़ गिर उतर ऊपर चढ़ गिर और हम त हमरा के कहू छोड़ी है ना जिंदा पानी दिखाने दे रे कर के पिए ससुर पिए सब अब घचका ला दी पिजाड़ा में मर जा ला दी बाबा कइले रहता रे बनबे रखसा तो फोड़ दो यही पर मुंह हो यही पर बनबे रखसा काय खोतर रे लकड़िया से खोतर दे कहां लकड़ी धले रे दे तो तोरा दे नकिया में तोरा हुर दी रे दे हुर दी दे नकिया में हुर दी काना में तोर छेद दी मुई तबे गो बचवा रे पढ़े करे के ससुर जान एगो लिया के कबाड़ घर में धल ना कि बाबा ही हैं ये खोतरा खड़बे रे कानी के मंत्र है खड़बे हैं और खोल रे खोल बे कनके हैं बाबा सन बाबा करबा बाबा फोड़ दम हो बाबा जहां कहलो तो है तनु नक्शा बनावत रे बाबा भी हाथ के तार पायदा कइले बड़ा बाबा कइले बड़ा एको रीना कहे कि पापा हई बात बा पापा हौ बात बा दिन भर बाबा काहे चल गेल गना समय ध्यान तो धोतिया में लपटा के करबे रे हां सुर कतरा रो आ जा रो पर बाबा रो बेजे रो
अरे ई करे का लठियल बड़े रे ये मरलन बापा पापा मरलन त जे उलटियल बड़ा है कैसा बनले बड़ा है काहे खातिर मरलन रे काहे खातिर मरलन का भइल पापा मरलन तुम अपने बाबा लोग तो तरह के दोनों जन लोग लाठी हम मर त कब हट छोड़ के गइल कब हट छोड़ के कहानी बाबूजी के कि बाबूजी ले ले जाई जाता नहीं ना त एकरो के ले ले जाई कब हट क के रखले बा 3 दिन हमनी के 3 करम क के रखले बा एकदम मने एकदम कनवा धकोड़ काहे न गइले रे अपन बाबा के संगे अपन बाबू के संगे काहे न चल गइले तू ही ना भेजलुआ हम ना भेजनी हैं माय मम्मियों के चल थी हमर माइयों के ना बुझाला कि हां रहियो के भेज दी तो सही में ना रे चल उठ छछुनरवा खाली नौटंकी लगा के रखल तोरा डाक के रखल बड़ा हमनी के बाबा बाबा भूखाइल बड़ा चल जो आव तन पापा न तम भेज देतन चल जो ठीक बा ना तू जाके तू आ तू बाबा ओइ जे रहियस ठीक बा दोनों का दोनों जो भाग जैसे कहां रे हमारे बा अरे लवाट रे एकदम चल जाई का एकदम लागत कि हमर माई की है चल जेबे का रे ना नहीं आउरा अरे आव रे सही में एकदम डाह के रखल काहे कहां गोई है यहां के आवे न तो एहू को कहतन कि ले जे कोई चौपाए आई बाबूजी के न तनको न एक मन रत्ती नहीं के बुझात कि रह चली घर दुआर बिलात है कि का जाके हमर माइयो बे न तो वही जे नौ के साट ले ले बिया आई नौ के नहीं के बुझात कि रह चली त समधियाना करत समधियाना भुलाई रहता एकदम डाह के रख देल भाई लइका कुपातुर भइल भाई कुपातुर एगो जन्मल बाबा के बाबा चल नहीं खे जाके एकदम बाबा के संग अरे बापू बाप अरे काजी आ गइनी का चिल्लात रे चिल्लाई ना काहे खातिर ओकरा के मरनी अरे कमे बोलबे त आदमी कहि बेरे तो नीचे नीचे बोल तो बोलत है पूरा गाँव। खातिर ओकरा के मरनी ह आय आदमी में नहीं कहला के जरूरी दाता में हमर मुड़िए ले डाल दे पिसा हाँ, जाओ तो दांत पीस पिसा दे। तो केना थुर नहीं है ओइ तो तोरा को थुर देम अभी है काहे खातिर मरनी है आ ई बताई रोवा त डे लोटिया लोटे गोनी तो कहत कि पापा मरलहन तू मार दर हम बाबा के चल ले जा को चोट जा को कोनी हाथ में लकड़ ले बा आ दारबा में डाल के खोदता ए चिरई बोला बाबा कहिया हन ए चिरई बाबा बोला कहे ओइ में खोदा जी कोनो आंख भड़क जी कोनो मर जी हस तो हन त हमरा के जियो दी हन जा तो ई बताई कि जब कोई बाबा बात तो मर नहीं है बाबा कहिले कबे कबे आ तोरा को कहीं नु के करके भेज दे ससुर को संग संग चल बाबूजी के तो ना भेजले करके ना जाए रही ते जे पढ़ी हां तो पढ़ी 3 दिन में पढ़ ले बा देखनु मुआ दी देखनी मैं बच्चन के हां तो जाई गोइल होनी रुसिया के कहां गइल है गोइल निउरा भाग के गोइल कि तेनु पहिले गबै त लइको के त हमरा आफत में डलबे हां तो जाई तोरा जौन बाबूजी के कर्म सब नु कुछ ना कुछ तो नहीं करबो सले मारे में नहीं खेतन को बुझाता कुछ रहता इनका जाई खोज के लिए बाबा चली गेलन अभी बाबा रे दोनों जन नानो मरतन लो बाबा आयो तब इनको लोग के बताई कोई के देखलन तब इनको लोग के बुझाई बाबा तो न तो देर बारे वाला बोल बड़नु देखलो इनको लोग क्या होता है आजकल अरे ससुरा तो नहीं कानक से जे बनाओ तो हम तोरा घूमिए नहीं पूरा गांव खोजिए नहीं पूरा खरियानी तक मरने ससुर तो छतिया ही बड़ा हमर से छतिया तरह हाँ हां कहले बड़ा पहलवान भाई बड़ा का छतिया तरह बाबा कहले बड़ा अब और काट के मार कोइने छीड़ के दो चार कोइन जमा चल उठाओ घर लग चल घरे पहले जा तू अपन घर जा छर किया तो छर के बाद तरके ही बारा चल ससुर ना तो नौटंकी कहले बड़ा तो चल तोरा संगे संग तब तो मारते ही बार लाते तोरा चल आ कबेले गोल बने खोजे तनी अभी तक ले झूठाऊ के हमहू मार देनी कासाई मत एगो त कानी के गने उ वहां के मरनी उलट पलट के गने मरनी एगो तो उनका हाथ से बड़ी तेज घाव लागेला अभी तक ले नाई ओनी लेके लइका के सही में इतना परेशान कइले रहते ना मेरे खाली पूर के हमारा गलती बैठे बोलो ना बाबा तो मुई हां त कान से गुजार दे भाई कहां अरे काहे कति मारत नहीं फेरू नौटंकी करता रहा सही में ससुर जाकर धर अधाई टंगे पहले सुगर टंगे मैं ले चिर धर कहां चल गेल रे जाके ससुर कोठी में जाके बैठा रहा कहता कि बाबा हन तो हमके मारवाए जी मरो दे अच्छा तो आ दिया छोड़ देना ठीक बना अभी कन के सटावतर हो जे त मात्र लु इतना कहलु है केदा के उहे न मार के केदा पछतानी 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 ये बीत भर के देखाई भर के भाई जाके कोठी में जो बैठ के बचन के लेके और रोत रहा भेंभा होतला नक्शा होतला मन को तो मर दिए रहा दी मत मारी सुनी ना सांझ खानी एऊ के ले जाके छोड़ी वही जा ठीक छोड़ दे है लेके जाके 3 दिन से बसर में समझिया ना इसको लाजबा कि घर द्वार ऊपर पड़ता कि नाती अच्छा, मुंह बस तक बस। जियत हवे आई ससुर दिन भर बाबा बाबा कहले बड़ा तोरा बाबा के चिंता बारे तोर चिंता रहता ना करता ना बोले जेबे रे बाबा की जेबे हाँ हां अजीबा मार भूना फूट ना जी सुनी ना सांझ खानी ले जाके के छोड़ी हम ठीक बा ना
छोड़िए छोड़िए एंगे ना हैरान करिए चढ़ाऊ मत करे कपार पे मत चढ़ाऊ तो देखे बरा ई गजन करतनु और 2 साल बढ़ तो और गजन करे लगी ना गजन करी होशियार हो जी त ना कुछ बोली ठीक बा होशियार हो जी तो बांस कर लगी हमरा में ई ना होशियार रही कुछ तो ना जाय दी बाबा एक बाबा बाण जब बाबे के संगे अपन रहता रहे कहता रहे मैं उनका रहन सिखाता मैं उनका रहन सिखाता ई न किया के हां नहीं तब तुम्हारे का आंखिए भड़ा जिया भैया ससुर तू नहीं जाके कापी किताब निकाल के पढ़ जान तो आजा आ जाओ ट्यूशन जाके चल लो ना तो कान उखाड़ दे जगह ना ट्यूशन जाई ट्यूशन ठीक बा ना एक हफ्ता में बिगड़ कोनो बन बिगड़ ना जाए ठीक बा ले छोड़ी आई एक हफ्ता में तो बढ़ के 12 वर्ष का हो जाई हाँ मैंने एक हफ्ते में 12 वर्ष को हो जाता दिमाग खराब कर ले बड़ू काने कोनो स्कूल में पढ़ ले मैं बूढ़ के चलते घर में होता कुल में कर हट हाँ तो उहे के ना छोड़ के गई नी ना रह जाई हम दू एक रह दिन जाई, चली साजी बिहान में चली आई चल ना टंकी मत कथी बा करके ना हाउ हम नहा धो के रो तैयार बेंगलुरु में छी बनू आ यहनु तो बाबा कहां पटुआई रहे ना तो जो उनकर मच्छरदानी दुआर पर लागल बा ओइ में सुत को ये रोई है आ ये ना टंकी मत कर हमारे सामने ना ना बता सुन ले जी सुन ले जादी कुल खिसे खत्म कर सुन ना खिस्से हम खत्म नहा करी। के तैयार करा देते ले जगह हम चिंता मानी कहीं मर जैसे कहू तू हमारे एगो कोरोना छोड़े हम उनका से डराता नहीं कि हमारे को कोरोना छोड़े अभी तो कहिए मत रे पहले कान धक कहबे कि नहीं हम पापा मरना कहबा ससुर कहबा पकड़न रे तो मरनी तो कही ना अपन माई के कहिए कि मरल सिया हमरा काहे कहत रे तू ही मरो हमर यहाँ माई काहे के मरल से रोए मरनी है चढ़ाओ तरू रहलो कर न किए बता ससुर मार के न कब टूट जियो जी बेरे बाबा के जीबे हां रुक तो पापा के हम फुसलाओ तनी ठीक बा ना चल चल के नहा ले आ तैयार हो ठीक बा ना के कुर्ता निकाल दे तनी आ पहिन ले आ पहिन के पापा के सन तू कह दे कि बा ना कह हम बाबा से ठीक बा ना कहबे ना तबे लेके जाइए ना इन कहबे ना तो ना छोड़िए ठीक बा ऐसे बाबू से डरे लो ना पन्ना ठीक बा तुम तो बाबा मार सुनो है निया रे अरे आवारा बा अपन कपड़ा उपड़ा निकाल ली जावी प्रणाम करते नहीं है गोड़ छुको गोड़ लगते हमरो वाला का छोटका लड़का छोटका भाई खेसाई टू भैया खास खबर बा हमारा खेसाई टू डिजिटल वर्ल्ड और नेहा म्यूजिकल के सब्सक्राइब नहीं करते सब्सक्राइब करी बेल आइकन बटन दबाई जितना प्यार दुलार आशीर्वाद हमारा टीम पर देले बनी यही तरह बने रखो भैया आ देखते बनी कि एगो बाबा और नाती के मोहब्बत प्यार केतना बा कि बाबूजी माने ना अपना नाती के केतना आ इहो माने ला बाबा के केतना कि एकरा के खेले खातिर चिड़ै लिया के पोसले बड़न आ चल 3 दिन से समझिया ना भैया ई रोज नकियाई रहता रो रो के कहता खा ले रहते ना बाबा हन तो बाबा खी हन अरे हई कले नहा ले तो ना बाबा हन तो बाबा न तो हम तो इहे कम सब भोजपुरी श्रोता समाज के जो एगो बंधन होला हमनी के नाती पोता बेटा के वो बहुत अटूट बंधन होला भैया आ जितना प्यार दुलार लोग अपना लड़का का ना कर पावेला उतना ओकर बाबा करेलन तो हम तो यह काम करो सब भी के भी नाती होकर तो उतने प्यार दुलार आशीर्वाद करिए इतना भी प्यार मत करी कि ऊपर चढ़ जाओ कि ताकि काल रहुए खातिर दिक्कत होकर परेशानी हो जैसे कि बड़ा भागत गईला ये कहीं शहर का लड़का रहे तो कहीं निकली धर दे तो गाड़ी घोड़ा का रास्ता बा कहीं उल्टा सीधा हो जी तो भाई कितना आफत तो हम तो एक उतना लड़कन का सहायक बा जितना के सीमा के अंदर पढ़ाई लिखाई के अंदर अपना घर द्वार के अंदर ही सब कुछ सिमट जाओ हम भी ना कब कितना प्यार द्वार कोई के बिगाड़ देवे कहो ना भैया अगर हम ज़्यादा कुछ बोल रहे हो हम बहुत सारा बोल रहे हो तो हम वाला का छोटका लड़का नाती पोता बेटा बानी भैया माफ करम आ ये से दीजा विदाई फिर से अगले वीडियो में जी जय जवान जय किसान भोजपुरी मेरा देश किसान कोना कोना पहुँचा तन की भोजपुरी पहचान